ऊंट बैठो बैठो विचार कीधो कि क्यों आज जामरा नौजे, नौजे मर गया तो नौजे थी रवाना हुआ, नौजे थी रवाना हुआ नवापरे। तो मोटी नवापरे जाता जाता मोटे हेडी में सड़क देखी, मोटी मन हालवा रो मन नहीं हुआ, पण फिर भी हाल्या। धन्यवाद है नवापरे सरपंच ने, एडी रोड बनाई। सरपंच मोटी मेहरबानी करी आ तो एक रोड बनावा री। आज मैं 15 सालों थी देखी रही हूँ, आ रोड मोटी एडी एडी देखी रही हूँ, कोई पाटा पड़्या है, कोई कटे पड़्या है, कोई खाड़ा पड़्या है, नहीं तो मोटरसाइकिल हाले जीऊँ, नहीं कोई जहाज ने हाले जीऊँ। ट्रेन हाले नहीं तो हालत खराब हुई है। तो सरपंच हाथा जोड़ी है, आ थोड़ी सड़क बनावा रिक्वेस्ट करावे। देखो मोटी कतरा खाड़ा पड़्या है, कतरा रोड, कोई मोटी कोई मतलब बीमारी प्रो पड़े तो मोटे हाथों हाथ हॉस्पिटल की लिखनो। हाथों हाथ स्पीड में हालवा जावे तो भाई मोटे पंचर कोई भी गाड़ो हो, अटे मोटे भाटा में कोई टायर झट चाले, हाथों हाथ फाटे ने बांध ठोकाए। तो मोटे कोई वे हमें बाइक जाई रही है, देखो मैं की करे जाई रही है। अब आपनो दिया तो क्यों है, के बेटे के टेम में पंचर वे रही, ठीक है, ठा नी पड़तो है। तो सरपंच साहब देखो, टेम में कोई बीमारी प्रो है तो मोटे हॉस्पिटल जानो तो कीकर जानो? हाँ। कोई डिलीवरी करने में तो कीकर लेनी है? खावा रो काम नहीं है, लेकिन खावा रो काम नहीं है। सरपंच थोड़ो हंभाळीन मोटी थोड़ो करजो है, मेहरबानी करी। हाँ, बनावजो रोड थोड़ी। आप देखो, थे ही मोटे इतने हालता हुए, थोड़ा घणो तो थे ही मोटी राखता हुए, मोटी, हाँ, रोड है तो खरी। बाकी मैं तो मोटी छोटो आदमी रही, मैं तो थाने कहूँ के गुम अटो के अतरो के गुम के मोटी थोड़ो के आवणा हो तो ठीक रहे। मैं मोटी कदी कदी अटी हालां जेरी मोटी लागे के मोटी मैं यूं खुश हूँ कि आ नोदी गाँव में। हाँ। और कतरा खाड़ा पड़्या, उन्हें हड़बड़, हड़बड़, बाइक तो होती ही यूं कंट्रोल ही नहीं करतो है। लावणी, स्कॉर्पियो लावणी है। मैं लगन बोदी उठा दी, मतलब हर बाइक क्यों पंचर वे नहीं क्यों, एड़ो नहीं है कि नहीं क्यों, आ बात फाइनल है। क्योंकि मैं खुद पहली बार बोले तो पंचर करे नहीं क्यों, तो बस कहूँ कहणो है। कहूँ रही हूँ कि मारे हाथ में नहीं है, बाकी तो मारे वही सब कुछ करा, बाकी मैं आ रही हूँ सरपंच रे हाथ में, मोटी सड़क बनावनी है सरपंच रो काम है, मारो काम है मोटी खेतर में काम करनो। मैं सड़कों माथे पर आया तो मारे खेतर रो काम कोण करी? बात ना मोटे रही रही। देखो सरपंच, मेहरबानी करी ना थोड़ी सड़क बनावजो मोटी। देखो, देखो मोटी तो थे खुद देखो मोटी कतरी खाड़ा पड़िया है, कतरा पतरा पड़िया है। ठीक है, मलडो परो है तो ही मोटी, चलो मानते हैं मलडो पक्को है। मोटी नहीं तो मलडा में आतो, नहीं मोटी सड़क में आतो। धूड़ पे तो ही मोटी रड़ी है। अब वो गाडो आवे रही, वो हवड़े हवड़े आवे रही है।